ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य म कोरोना संक्रमण के तीन संदिग्ध के रिपोर्ट निगेटिव आए हे। राजस्थान के कोटा ले छत्तीसगढ़ लहुटे लइका मन ला अब क्वारंटाइन सेंटर ले घर भेजे जाही, जिहां ओमन होम आइसोलेशन म रिही। अउ देश म इंजीनियरिंग अउ मेडिकल प्रवेश परीक्षा अब जुलाई महीना म होही। अब समाचार विस्तार ले। राजस्थान के कोटा ले छत्तीसगढ़ लहुटे लइका मन ला अब क्वारंटाइन सेंटर ले होम आइसोलेशन म भेजे जाही। राज्य सरकार ह ये फैसला ले हे कि ये लइका मन ला कई ठन शरत के संग घर म लहुटे के मंजूरी दे जाही। कोटा ले लहुटे सबो लइका के कोरोना जांच होगे हे अउ उंखर रिपोर्ट निगेटिव आए हे। ये लइका मन के लहुटे के बाद राज्य के आने-आने शहर म बनाए गे क्वारंटाइन सेंटर म ये मन ला राखे गे रिहिस। फेर आज रतिहा ले ये लइका मन ला उंखर घर भेजना शुरू करे जाही। होम आइसोलेशन म भेजे के पहिली राज्य सरकार सबो लइका के अभिभावक मन ले शपथ पत्र लिही, जेमा स्वास्थ्य विभाग के गाइडलाइन के मुताबिक लइका मन ला 14 दिन तक होम क्वारंटाइन म राखे जाही अउ ओमन ला घर ले बाहिर निकलन नइ देना हे। प्रधानमंत्री भारतीय जन औषधि केंद्र तालाबंदी के सेती व्हाट्सएप अउ ईमेल म दवई देवत हे। अपलोड करे गे ऑर्डर के मुताबिक जरूरतमंद मन के घर म दवई दे जावत हे। ये तरीका के प्रशंसा करत केंद्रीय रसायन अउ उर्वरक मंत्री सदानंद गौड़ा ह किहिन कि ये खुशी के बात हे कि कतकोन जन औषधि केंद्र जरूरतमंद लोगन तक दवई अमरात हे। देश भर म 726 जिला म 6300 ले जादा केंद्र काम करत हे। ये केंद्र मन ले मिलइया दवई औसत ले करीबन 50 प्रतिशत ले 90 प्रतिशत के बीच सस्ता होथे। देश म इंजीनियरिंग अउ मेडिकल प्रवेश परीक्षा के तारीख बता दे गे हे। केंद्रीय मानव संसाधन विकास मंत्री रमेश पोखरियाल निशंक ह बतइन कि जेईई के मुख्य परीक्षा अवइया जुलाई महीना म 18 ले 23 तारीख तक होही। उहें, जेईई एडवांस के परीक्षा अवइया अगस्त महीना म होही, जेखर तारीख बताए जाही। श्री निशंक ह बतइन कि मेडिकल कॉलेज म दाखिला बर राष्ट्रीय पात्रता सह प्रवेश परीक्षा नीट अवइया 26 जुलाई के होही। केंद्रीय मंत्री ह यहू बतइन कि केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड के 10वीं अउ 12वीं के लंबित परीक्षा के संबंध म जल्दी फैसला ले जाही। प्रदेश म अशासकीय अउ प्राइवेट स्कूल बर छत्तीसगढ़ फीस विनियमन अधिनियम के प्रारूप तय करे गे आम लोगन के मदद ले जाही। एखर बर 15 मई तक लोगन स्कूल शिक्षा विभाग के वेबसाइट म अपन सुझाव भेज सकत हे। अधिनियम के प्रारूप बनाए के संबंध म आज स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह के अगुवई म मंत्रिपरिषद के उप समिति के बैठका होइस। बैठका म लोगन ले सुझाव बर लोक शिक्षण संचालनालय के उप संचालक ए.के. बंजारा ल नोडल अधिकारी बनाए गिस। बैठका म समिति के सदस्य गृह मंत्री ताम्रध्वज साहू, कृषि मंत्री रविंद्र चौबे समेत स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला अउ लोक शिक्षण संचालनालय के संचालक जितेंद्र शुक्ला मौजूद रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़न बाचे समाचार कोति। राज्य म कोरोना संक्रमण के तीन नवा संदिग्ध मामला आगू आए हे। तीनों मरीज के शुरुआती जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे, फेर अब ले थोरिक देर पहिली आए उंखर आरटीपीसीआर रिपोर्ट निगेटिव आए हे। एमन ला कोरोना संक्रमित नइ हवय। अब एमन ला 14 दिन तक डॉक्टर के निगरानी म क्वारंटाइन म राखे जाही। ये मन दिगर राज्य ले लहुटे हें। संदिग्ध के नमूना पीसीआर जांच बर जगदलपुर मेडिकल कॉलेज भेजे गे रिहिस। एमा दू झन कोंडागांव के कोरमेल गांव के हवय। जउन मन बिहार ले लहुटे हें। उहें, एक झन जगदलपुर के रहवइया हरय, जउन अहमदाबाद ले लहुटे हे। एती, राजधानी रईपुर म काली एक कोरोना पॉजिटिव मरीज मिले के बाद स्वास्थ्य विभाग अउ जिला प्रशासन कोति ले विशेष सावधानी बरते जाथे। सरस्वती नगर क्षेत्र के छह ठिन इलाका ल कंटेनमेंट जोन बना के सील कर दे गे हे। ये क्षेत्र म दवाई दुकान भर खुला रही, बाकी सबो दुकान बंद राखे बर केहे गे हे। कोरोना वायरस संक्रमण के रोकथाम बर एक कोति जिहां शासन प्रशासन कोति ले सरलग सावधानी राखे जाथे, उहें दूसर कोति जरूरतमंद लोगन मन अपन समस्या परेशानी ल लेके प्रशासन के आगू पहुंचत हे। धमतरी जिला म तालाबंदी म छूट के बाद तय करे गे बेरा म दुकान खोले जाथे, फेर ठेला अउ चौपाटी लगइया मन के काम अभी बंद हवय। भखारा नगर पंचायत क्षेत्र म ठेला चौपाटी व्यवसाय ले जुड़े लोगन मन नायब तहसीलदार ले दुकान खोले के मंजूरी दे बर ज्ञापन सौंपिन। उहें, राजनांदगांव ले प्रवासी मजदूर के पहिली समूह ल काली बस ले झारखंड भेजे जाही। ये मजदूर जिला म भवन बनाए के काम करत रिहीन। मजदूर मन ल भेजे के पहिली चरण म 21 झिन मजदूर ल भेजे जात हे। जिला प्रशासन के मुताबिक आने मजदूर मन ल जल्दी भेजे जाही। इही बीच, इही जिला के साल्हेवारा के सिंगोरा गांव के क्वारंटाइन सेंटर ले एक मनखे फरार हो गे हे। ये ह हैदराबाद ले आए रिहीस अउ गांव के प्राथमिक शाला भवन में क्वारंटाइन सेंटर म एला राखे गे रिहीस हे। पुलिस ह एखर खोज करत हे। उहें, आने राज्य अउ प्रदेश के आने जिला ले कतकोन किसम के जिनिस लेके अवइया गाड़ी अब सोझे राजनांदगांव शहर म प्रवेश के मंजूरी नइ दे जाही। ये गाड़ी ल ट्रांसपोर्ट नगर म अपन जानकारी दे बर पड़ही। जिला कलेक्टर जयप्रकाश मौर्य ह बतइन कि निर्देश के पालन नइ करइया मन ऊपर कड़ा कार्रवाई करे जाही। प्रदेश म शराब दुकान के खुले रहे के बेरा म कटौती करे गे हे। अब राज्य म संझा 4 बजे तक शराब दुकान खुला रही। राज्य सरकार ह ये संबंध म निर्देश जारी कर दे हे। निर्देश के मुताबिक राज्य म शराब दुकान के बंद करे के बेरा ल गैर जरूरी सेवा के बेरा संग जोड़े गे हे। तालाबंदी के छूट के बेरा जउन जिला म गैर जरूरी सेवा के दुकान ल बंद करे के बेरा 3 बजे तय हे, उहां शराब दुकान 3 बजे बंद हो जाही। महासमुंद जिला म पाछू 24 घंटा म दू आने-आने रद्दा दुर्घटना म एक महिला सरपंच समेत दू झन के मौत होगे। पहिली घटना बेलसोड़ा के नैया तरिया तीर होइस, जिहां मनरेगा म काम करे बर जावत फटफटी सवार एक दंपति ला मालवाहक गाड़ी ह अपन चपेट म ले लीस। एक झन के उहां मौकच म मौत होगे अउ दूसर ला इलाज खातिर अस्पताल म भर्ती कराए गे हे। उहें, सरायपाली ब्लॉक के रुढ़ा ग्राम पंचायत के महिला सरपंच के काली राफेल गांव तीर रद्दा दुर्घटना म मौत होगे। ओती, राजनांदगांव जिला म चिखली पुलिस चौकी तीर काली होए रद्दा दुर्घटना म एक पुलिस आरक्षक के मौत होगे। राज्य के आने-आने वन मंडल म अब तक 20.5 हजार मानक बोरा ले जादा तेंदू पत्ता इकट्ठा करे गे हे। एमा तेंदू पत्ता बिनइया मन ला 8 करोड़ रुपया ले जादा के रकम भुगतान करे जाही। सरकार के दिशा निर्देश के पालन करत प्रदेश म तेंदू पत्ता इकट्ठा करे के काम होवत हे। वन मंत्री मोहम्मद अकबर ह तेंदू पत्ता के बने गुणवत्ता ऊपर धियान राखे के निर्देश दीन हे। ओमन किहीन कि कोरोना वायरस के संक्रमण ला रोके बर तेंदू पत्ता इकट्ठा करत बेरा मास्क बउरंय अउ एक दूसर ले दूरी राखंय। उहें, नारायणपुर जिला म घलो तेंदू पत्ता सकेले के काम काली ले शुरू होए हे। जिला मुख्यालय ले 15 किलोमीटर दुरिहा मरदेल गांव के तेंदू पत्ता सकलइया लोगन म उछाह हवय। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह काली नई दिल्ली म सरस उत्पाद के संग्रह के गवर्नमेंट ई-मार्केट प्लेस, जेम के पोर्टल के शुरुआत करिन। सरस संग्रह म गांव के स्व सहायता समूह कोति ले तियार करे गे जिनिस शामिल होथे। एखर उद्देश्य ग्रामीण क्षेत्र बर बाजार देवाना हे, जिहां केंद्र अउ राज्य सरकार उत्पादन के खरीदारी करथे। तालाबंदी म सरस संग्रह स्व सहायता समूह बर ये ह मददगार होवत हे। कर्मचारी भविष्य निधि संगठन, ईपीएफओ, ह अपन पेंशन पवइया मन ला 764 करोड़ रुपया जारी करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। राज्य म कोरोना संक्रमण के तीन संदिग्ध के रिपोर्ट निगेटिव आए हे। राजस्थान के कोटा ले छत्तीसगढ़ लहुटे लइका मन ला अब क्वारंटाइन सेंटर ले घर भेजे जाही, जिहां ओमन होम आइसोलेशन म रिहीं। अउ देश म इंजीनियरिंग अउ मेडिकल प्रवेश परीक्षा अब जुलाई महीना म होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।